बाखंया नां दु तंगु ज्यना। बाखं मुंम्ह बिना कंसकार। बाखं थथे न्ह्याइ। क्योटो शहरया यइकुलेपाखे झ्वलक स्वंगः पहाड दु। व पहाडया नां नाराबीगावा वका खः। अले उकियात स्वबः गु नं धाः। व पहाडया च्वका च्वकाय् ख्वातुक सिमत बुयाच्वंगु दु। पहाडया क्वय् भतिचा उज्यां सिन्को मतयापिं बौद्धतय् नांदंगु देगः निनाजी नांगु देगः छगः दु। व पहाडया बारे छपु न्ह्याइपुसे च्वंगु बाखं आः तकं दनि। सलंसः दँ न्ह्यः व विहारय् छम्ह मिजंमचा सेवाकथं ज्या यानाच्वंगु जुयाच्वन। व मचा साप हे हिसि दुम्ह जुयाच्वन। अन च्वंपिं द्यःपाः लात मिलय् जुयाः व मचायात छन्हु पहाडपाखे गुँ भ्वय् यंकाः ध्वं लायेगु ग्वसाः ग्वल। गुँ भ्वय् वने न्ह्यः इमिसं नसा ज्वलं ज्वरय् यानाः फुक्कं छगः खामदानी तल। अले व खामदानी पहाडया छगू थासय् यंकाः सुनां मखंक गाः म्हुयाः सुचुकल। द्यःपाः लातय्सं मचायात सःताः थथे धाल, बाबु, छं न्हिं न्हिं जिमित इलय् ब्यलय् बांलाक नके त्वंके यानाः सुसाःकुसाः यानाच्वन। छं नं ला गबलें गबलें मन बलय् यायेमाःनि, मखु ला? थौं न्हि नं बांलाःगुलिं जिमिसं नाराबीगावा वका पहाडय् वनेगु ग्वसाः याना। छ नं जिपिं नाप वने न्ह्याः ला? मचां इमिसं धाःगु खँयात छकलं हे न्ह्याः धकाः लिसः बिल। अले विहारय् च्वंम्ह थाय्पायाके न्यनाः इपिं सकलें मचायात ब्वनाः गुँ भ्वय् वन। शरद ऋतुया सिचुक फसय् पहाडय् छचाःलिं च्वंगु लु न्ह्याइपुक स्वयाः चाःहिउं इपिं सकलें न्हापा खामदानी सुचुकातःगु थासय् थ्यंकः वल। थुबलय् इपिं मध्ये छम्हय्सिनं धाल, उँ, जितः ला तसकं त्यानुल, पलख थन हे झासु लने वा ले। इमि ग्वसाःकथं मेपिं फुक्क मानय् जुल। पलख लंकाः मेम्हय्सिनं हानं धाल, जितः ला तसकं नयेपित्यात। थन मध्ये सुनानं मन्त्रया बलं तुतः जक ब्वनाः बँ म्हुयाः नसा लुइके फुसा जिं ला तसकं सुवाः बी का। अले उघ्रिमय् मेम्हय्सिनं धाल, कासा, अथे जूसा जिं फुगु कुतः याना स्वये, छिमिसं स्वयाच्वंसा। अथे धयाः वं थःगु जःमू चाःहीकु हीकुं ततःसलं छु छु मन्त्र ब्वने थें मनं तुतः ब्वनाः बुद्ध भगवानयाके प्रार्थना याये पहः यात। पलख लंकाः थःगु प्रार्थना यानाः पहः क्वचाय्काः स्वये स्वां पुइ थें यानाः वं धाल, जिं प्रार्थना यानाच्वनाबलय् जितः द्यवं दर्शन बियाः थन हे गनं बँय् गाः म्हुयाः स्व, नसा लुया वइ धकाः उजं जूगु दु। थ्व खँ न्यनाः द्यःपाः लातय्सं न्हापा सुचुकातःगु खामदानी लुइकेत बँय् गाः म्हुल। बिचरा छुं मस्यूम्ह ज्यः मचां इमिसं छु छु याइ थें धकाः तसकं आय्बुयाः स्वयाच्वन। तर अन इमिसं मनं तुं थें मजुल। छाय्धाःसा इमिसं न्हापा सुचुकातःगु खामदानी अन लुया मवल। इपिं तसकं अजू चायाः अन थाय् थासय् सास्ती नयाः म्हुयाः स्वत, तर गनं हे नसा लुया मवः। इमिगु ग्वसाः फुक्कं धू जुल। इपिं फुक्कं तसकं सास्ती नयाः ज्यासंगुलिं त्यानुयाः बँय् हे थचक्क फ्यतुत। अले बिचाः मयाःकथं जूगुलिं साप कूनल। द्यः झन झन खिउँल। इमिसं याःगु कुचक्रं यानाः सुयां हे नयेत्वने मखन। विहारय् तुं लुकु लुकु लिहां वनेमाल। न्यने दुकथं इमिसं खामदानी बँय् तःलय् सुचुकूबलय् सुं छम्हय्सियां चिवा कयाच्वंगु जुयाच्वन। अले व हे मनुखं इपिं मरुतलें खुया यंकूगु जुयाच्वन। बाखं क्वचाल।